जय हिंद फ्रेंड्स आज एक इम्पोर्टाट वीडियो रे आपण मानकु स्वागत करुछि। आज स्पेशल वीडियो रे आमे डिस्कस करिबा आम भारतर आगामी प्रोजेक्ट तेजस मार्क 1 तेजस मार्क 2 एवं एएमसीए मार्क 1 विमान रो इंजिन आवश्यकता विषय रे। एहाकु नै रिसेंटली एक नुआ रिपोर्ट एएनआई द्वारा पब्लिश करा जायछि जहा कि सेप्टेम्बर मासरु इंप्लीमेंट हेबो। एहाकु आम भारत पई भारी क्रुशियल माना जाउछि। तेबे संपूर्ण खबर कोन रहिछि एहा जानिबा पूर्वरु आपण मानकु एक छोट रिक्वेस्ट वीडियो को एक प्यारा लाइक करिबा सहित कमेंट बॉक्स रे जय हिंद लेखि वीडियो को हाइप देबा को भूलंतु नाही। हां फ्रेंड्स, मीडिया रिपोर्ट रे कहा जायछि आगामी सेप्टेम्बर 2025 रे भारत एवं अमेरिका मध्य रे $1 बिलियन रो एक मेगा चुक्ति हेबा को जाउछि। एही चुक्ति अंतर्गत 113 टी F404 इंजिन अमेरिकन जनरल इलेक्ट्रिक द्वारा भारतीय एचएएल को दिया जिवो। अर्थात एही 113 टी इंजिन को इंडियन एयर फोर्स द्वारा ऑर्डर देबा को थिबा एडिशनल 97 टी तेजस मार्क 1 विमान रे व्यवहार करा जिवो। प्रथम रो 83 टी तेजस मार्क 1 विमान पई 79 टी F404 इंजिन रो ऑर्डर दिया जाई सारिछि एवं डिलीवरी आरंभ होई सारिछि। आगामी दिन रे जनरल इलेक्ट्रिक द्वारा प्रति मास रे 2 टी इंजिन सप्लाई करिबा लक्ष्य रखा जाईछि। एहा छडा भारत एवं अमेरिका मध्य रे F414 इंजिन को नै नेगोशिएशन जारी रहिछि। आशा करा जाउछि एही डील मध्य फाइनल स्टेज रे रहिछि। आगामी किछि मास भितरे एही चुक्ति मध्य स्वाक्षर हेबार संभावना रहिछि। एही चुक्ति रो दाम प्रारंभ रे $1.5 बिलियन हेबार अनुमान करा जाउछि। एही चुक्ति अंतर्गत आम भारत रे ही प्राय 200 टी F414 इंजिन तैयारी करा जिवो। एहा सहित अमेरिका द्वारा 80% टेक्नोलॉजी ट्रांसफर करा जिवो। किंतु एही डील रे मध्य एक ट्विस्ट देखिबाकू मिलिछि। एही जेउ F414 इंजिन रो 200 टी इंजिन भारत रे तैयारी करा जिवो, एथिरु 162 टी इंजिन तेजस मार्क 2 प्रोजेक्ट रे लागिवो। अर्थात तेजस मार्क 2 विमान रो 150 यूनिट तैयारी हेबार संभावना रहिछि। सेथि पई किछि इंजिन को कोटा रे रखा जाईछि एवं 150 यूनिट तेजस विमान निर्माण हेबा परे बाकी इंजिन को रिजर्व रे रखा जिवो, जाकी एही बळका इंजिन को एएमसीए विमान रो मार्क 1 वेरिएंट रे व्यवहार करा जिवो। वर्तमान एएमसीए मार्क 1 मध्य प्रोटोटाइप स्टेज रे पहुंची जाईछि। आपण माने समस्त जानंती एएमसीए मार्क 1 रो 5 टी प्रोटोटाइप तैयारी करा जिवो एवं एही 5 टी प्रोटोटाइप रे 10 टी इंजिन व्यवहार हेबो। कारण एएमसीए विमान एक ट्विन इंजिन विमान हेबो। एभली मोट 200 टी F414 इंजिन भारत रे तैयारी करा जिवो। किंतु तेजस मार्क 2 रो आउ अधिक विमान ऑर्डर देबार संभावना रहिछि। तथापि वर्तमान 150 टी तेजस मार्क 2 विमान फाइनल करा जाईछि। एही खबर परे विश्लेषकक मानिबा हैला फ्रांस सहित जेउ नेक्स्ट जनरेशन इंजिन डेवलप करा जिवो, जहा कि 120 किलोन्यूटन थ्रस्ट उत्पादन करिवो। यार व्यवहार एएमसीए मार्क 2 विमान छडा एएमसीए मार्क 1 रे मध्य व्यवहार आरंभ करा जिवो। तेनु F414 इंजिन को केवल प्रारंभिक प्रोटोटाइप रे ही व्यवहार करा जाउछि। एहाकु नै आगामी दिन रे प्लान चेंज मध्य होई पारे। किंतु एहा आम भारत पई गुड न्यूज अटे, कारण अनेक दिनरु एहाकु नै वार्तालाप जारी रहिथिला। फाइनली अंतिम रूप देबाकू योजना करा जाईछि। तेबे आपण माने कमेंट करी कुहंतु F404 इंजिन सप्लाई भली F414 इंजिन डील रे विलंब हेबार संभावना अछि ना नाही। एवं वीडियो जदि पसंद होइथिले वीडियो को लाइक शेयर करिबा सहित आम चैनल को सब्सक्राइब करिबा को भूलंतु नाही। जय हिंद, थैंक्स फॉर वाचिंग।